शनैश्चराय नमः। सन्नो देवीरभिष्टे आपो भवन्तु पीतये संयोरभिश्रवन्तु नः। ॐ भगवाय विद्महे मृत्युरूपाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ खं खीं खं सः शनैश्चराय नमः। ॐ नमो भगवते शनैश्चराय सूर्यपुत्राय नमो नमः। नीलाञ्जनसमाभासः रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। कोनस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः। शौरी शनैश्चरो मन्दः पिपलादेन संस्तुतः। शनैश्चरः प्रीतो शान्तिं करोतु सदैव सुखं भवतु धारकस्य कुरु कुरु स्वाहा। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। नीलाद्रिशोभं चितदिव्यमूर्ति खड्गी त्रिदण्डी सरचापहस्तः। शम्भो महाकाल शनि पुरारी जयत् शेषासुरनाशकारी। मेरुपृष्ठे सवासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वती उवाच भगवन् देवदेवेशः भक्तानुग्रहकारका अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वं सूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकं। तव मूर्ति प्रभेदस्य महाकालस्य सम्प्रथम शनैर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः। अकाल मृत्युहरणम् अपमृत्युनिवारणम् शनि मंत्र प्रभेदाय तैर्युक्तं यस्तवं शुभं। प्रतिनाम चतुर्थ्यं नमो अनन्तं मनुनायुधम्। ईश्वरोवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते। गुह्याद् गुह्यतमं दिव्या सर्वलोकोपकारकम्। शनिमृत्युञ्जय स्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनम्। सर्वं रोगप्रशमनं सर्वापद्विनिवारणम्। शरीरारोग्यकरणम् आयुवृद्धिकरं नृणाम्। यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नता। गोपितं सर्वतन्त्रेषु
तच्छनेश्वमहेश्वरी। ओम अस्य श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्र मंत्रस्य पिपलाद ऋषि अनुष्टुप छंदो महाकाल शनि देवता संबीजमायसी शक्ति काल पुरुषायेति किलकम मम अकाल अपमृत्यु निवारणार्थे पाठे विनियोगः। ओम ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरे मोग्रं मूर्धविन्यस्य मुखे वैवस्वतं नसेत् गले तु भिन्नसन्नमन्दं बाहो मे महाग्रहं नसेत् इति नसेत महाकालं गुह्ये क्रीशतनुं नसेत् धन्योस्तु रोचरं नश्यः पादयोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधिं कृत्वा पश्चात्कालात्मनः शनि न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तन्नो ध्यात्वा पठेन्नरः कल्पादयुगभेदांसः करङ्गन्यासरूपिणः। कालात्मनो नसेदगात्रे मृत्युञ्जयः नमस्तुते मनन्तराणि शरवाणि महाकालस्वरूपिणः भावयेत प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत प्रभद्वाद्यदानशीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसे दयने भ्रुवो शौर्ये च नमस्तेस्तु गण्डयो विन्यसे दुतुम् श्रावणं भावये दक्षं नमो नमः कृष्णनिभाय च महोग्राय नमो भाद्रं तथा श्रवणयुं सन्नसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चास्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं नसेत् मार्गशीर्षं नसेदबाहु बोरमहारौद्राय ते नमः ऊर्ध्वलोकनिवासाय पौषं तु हृदये नसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरे नसेत् मंदगाय नमो मेढ्ये नसेदे फाल्गुनं तथा उर्वो नसे चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्नसे जानवो नमः संवर्तकाय च जङ्गयो भावये ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढपादयोश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके निषेधा शीर्षपादान्ते शुक्लपक्षं ग्रहाय च नसेदमूलं पादयोश्च ग्रहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलो नसेत् नसेदगोल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च विष्णुभं वा भावये जङ्घ्यो भये श्रेष्ठतमाय ते जानुद्वये धनिष्ठं च नसेदकृष्णरुचे नमः ऊर्ध्वे वारुणाक्षं
नसेताकालभृते नमः पूर्वभाद्रं नसेदमेघ्ये जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा देवीति च नसेन्नाभो नमो मन्दराय च गर्भदेशे नसेद्रत्नं नमः श्यामतराय च नमो भोगे सदे नित्यं यमस्तनयुगे नसेत् कृतिकं हृदये नसेत् तैलप्रियाय च रोहिणं भावयेद्भस्ते नमः अस्तनयुगे नसेत् कृतिकं हृदये नमस्ते लप्रियाय च रोहिणी भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं नसेदवामस्ते तीदण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वे भावयेद्ये रौद्रं नमो वैवानधारिणे पुनर्वसु उद्दवामे नमो वै चापचारिणे नमः दिव्यं नसे दक्षबाहो नमस्ते हरमन्वये सार्पं नसेदवामबाहो चुग्रचापायते नमः मधं विभावयेत कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे नसेदभगच्छं च नमः क्रूरग्रहाय च भावये दक्षिणासायाम् अर्जमानाश्च योगिने भावयेद्वामनासायं हस्तर्थं धारिणे नमः स्वाष्टं नसे दक्षकर्णे नमो ब्रह्ममयायते विशाखं च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये विष्कुम्भं भावयेक्षशीर्षा सन्धोकालायते नमः प्रतियोगं भ्रवो सन्धो महामन्दा नमस्तुते नेत्रयो सन्ध्या वायुस्मो उद्योगं भीषमायते नमः सौभाग्यं भावयेन्न सा सन्धो फलासनाय च शोभनं भावयेत कर्णौ सन्ध्यो पुण्यात्मने नमः नमः कृष्णायार्तिगन्धं हनुसन्धो विभावयेत् नमो निर्वंशदेहाय सुकरमानं शिरोधरे धृतिं नसे दक्षबाहो पृष्ठे छाया सुताय च तन्मूलसन्धो शूलं च नसेद उग्रायते नमः तत्कर्पूरं नसेद गन्धे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तनिमन्वन्धे च कालज्ञाय नमो नसेत् ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्धो कृष्णायते नमः व्याघातं भावयेत् वामबाहु पृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूलसन्धो भूतसन्तापिने नमः तत्कर्पूरेण सेदवज्रं सानन्दाय नमस्तुते सिद्धिं तनिमनिबन्धे च नसेदकालाग्ने नमः व्यतिपातं कराग्रेषु नसेदकालकृते नमः बलीयांसं दक्षवास्वा सन्धो कालात्मने नमः परिघं भावयेदवाम पाशसन्धो नमस्तुते
न से दक्षोरुसन्धो च शिवं वै कालसाक्षिणे तज्जानीनुभावेत सिद्धिं महादेहाय ते नमः। साध्यं न से दच्च तदङ्गुलागुल्फय सन्ध्यो घोरायते न से तदङ्गुली सन्धो शुभं रौद्रायते नमः। न से रवामोर्सन्धो च शुक्लकालविदे नमः। ब्रह्मयोगं च तज्जानी न सेत उद्योगिने नमः। इन्द्रं तदगोल्फसन्धो च योगाधिसायते न से तद् अङ्गुलीसन्धो नमो भव्याय वैधृतम्। चर्मणीवकर्णं भावयेद्वन्नये नमः। बालवं भावयेद्रक्ते संहारकः नमस्तुते। कौलवं भावयेदस्थिन नमस्ते सर्वभक्षिणः। तैतिलं भावये च नमांसे आममं सप्रियायते। गरं न सेदवपायं च सर्वग्रासायते नमः। न सेदवनिजं मज्जायं सर्वान्तकः नमस्तुते। बीजे भावये दृष्टिं नमो मन्युग्रतेजसा। रुद्रमित्रः पितृवसु वारिण्येतांस पंचच। मुहूर्तांस दक्षपालन खेसु भावयेत्रमा। खगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणी। पुरोहूत शतमखे विश्ववैशो विधुंस्तथा। मुहूर्तांस वामपादन खेसु भावये नमः। शतवत्याय सत्याय नित्यसत्याय ते नमः। सिद्धेश्वरः नमस्तुभ्यं योगेश्वरः नमस्तुते। वह्निनक्तं चांस्येवः वरुणार्जमयोनिकान्। मुहूर्तांस दक्षहस्तन खेसु भावये नमः। लग्नोदयाय दीर्घाय मार्गिने दक्षदृष्टये। वक्राय चातिकूराय नमस्ते वामदुष्टये। वामहस्तनखेष्वन्ता वर्णेशाय नमस्तुते। गीषाहि बुध्नपुखा जपादंसांश्च भावयेत्। राशिभोक्त्रे राशिगाय राशिभ्रमणकारिणे। राशिनाथाय राशिनां फलदात्रेय नमस्तुते। यमाग्निचन्द्रादितीकविधु त्रिश्चा विभावये। ऊर्ध्वहस्तदक्षिण खेष्वन्तकालाय ते नमः। स्थूलोच्चस्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च। समीरत्वस्य जीवांश्च विष्णुतिग्मदुतिन्यसेत्। ऊर्ध्ववामहस्तन खेष्वन्तग्रनिवारिणे। तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च। रविवारं ललाटे च न सेदधीमसदृशे नमः। सोमवारं न सेद्यास्ये नमो मृतप्रियाय च। भौमवारं न सेदस्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे। मेघे
नसेद सोमवारं नलो जीवस्वरूपिणे वृखने गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारिणे पारयो शनिवारं च निर्मांसाय नमस्तुते घटिकां नसेत केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपिणे कालरूपिं नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशका त्रिपुरस्य बलार्थाय शम्भुदाताय ते नमः नमः कालशरीराय कालन्नोन्नाय ते नमः कालहेतो नमस्तेभ्यं कालनन्दाय ते नमः अखण्डदण्डमानाय त्वानन्द्याताय वे कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादिमहाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्याम शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानां भयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्याम शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्याम शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानं फलनामघकारिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखद शान्तिमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्याम शनैश्चरम् अकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्याम शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्याम शनैश्चरं दुर्निरीक्षं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वे न कालः कस्यचिद्वशः तस्मात् त्वं कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत् सर्वं काल एव विलीयते कालरूपा स्वयं शम्भु कालात्मा ग्रहदेवता चण्डीशो रुद्रडाकिन्या क्रान्त्याश्चण्डीश उच्यते विद्युदा कलितो नद्याम् आरूढो रसाधिपा चण्डीसा सुखसंयुक्तो जिह्वया ललितः पुनः छतचस्तामसी शोभी स्थिरात्मा विद्युतयुतः नमो अनन्तो मनुवृत्तेर् शनितोष्टिकरः शिवे आजन्ते अष्टोत्तरशतं मनुमेन जपिन्नरः
या पठेत् शृणुयादा अपि ध्यात्वा सम्पूज्य भक्तिता तस्य मृत्यो भयं नैव शतवर्षावधि प्रिये ज्वरा सर्वे विनिश्यन्ति दद्रु विस्फोटकक्षुका दिवासौर्यस्मरेत रात्रौ महाकालयजन् पठेत् जन्मक्षे च यदा सौरी जपेदेत सहस्रकं वैधगे वामवेधे वा जपेदर्धसहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तन्नो वा चाष्टमे पुवा तत्तद्राशो भवेद्यावत् पठेतावद्दीनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्नेशे दशास्वन्तर्दशासु च गुरुलाघव ज्ञानेन पठेदावृत्ति संख्यं शतमेकं त्रयं वाधौ शतयुग्मं कराचनः आपदस्तदनश्यन्ति पापानि च जयं भवे महाकालालये पीठे हत्वा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे अश्वत्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे नियमेनेकभक्तेन ब्रह्मचर्येण मौनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानं सुखावहं परं स्वच्चयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाविधं कालक्रमेण कथितं न शेकं समन्वितं प्रातः काले शुचिर्भूत्वा पूजायं च निशामुखे पतितानेव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नग्नितो न जलाद्या यो देशे देशान्तरे थवा न काले मरणं तेषां नापमृत्यु भयं भवे आयुर्वर्षशतं सायं भवन्ति चिरञ्जीविनः नाथः परतरं स्तोत्रं सन्नितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदि चेदात्मनो हितं कथनीयं महादेवी देवा भक्तस्य कस्यचित् नैवा भक्तस्य कस्यचित् यदि मार्तण्डभैरवतन्त्रे महाकालशनि मृत्युञ्जये स्तोत्रं सम्पूर्णम्।